ई रूपवा के असर न हा, ई रूपवा के असर न हा, प्रीतिया कर गइल पागल, मोहब्बत कर गइल नखिया, न धड़कन के खबर लागल, मोहब्बत कर गइल नखिया, न धड़कन के खबर लागल। नमस्कार, प्रणाम। हम आप सबके छोट भाई विनय तिवारी, और आज बहुत खुशी के बात बा कि हमार बड़ भैया सुमित सिंह जी के चैनल खुलल है, जो चैनल के नाम है सुमित सिंह भोजपुरी। तो प्लीज चैनल के आशीर्वाद दी और हमनी के जरूर आशीर्वाद प्यार दी, ताकि रउए आशीर्वाद से हमनी के आगे बढ़े के बा। लव यू। ई रूपवा के असर न हा, ई रूपवा के असर न हा, प्रीतिया कर गइल पागल, मोहब्बत कर गइल नखिया, न धड़कन के खबर लागल, मोहब्बत कर गइल नखिया, न धड़कन के खबर लागल। नमस्कार, प्रणाम। हम आप सबके छोट भाई विनय तिवारी, और आज बहुत खुशी के बात बा कि हमार बड़ भैया सुमित सिंह जी के एगो चैनल खुलल है, जोना चैनल के नाम है सुमित सिंह भोजपुरी। तो प्लीज वो चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी और शेयर करी, और भैया के जरूर आशीर्वाद दी। लव यू।